सेवक यादव जी। छोटी, इधर से आना। और तीरथ यादव जी, है ना, दोनों। अब कमलेश यदु जी, बहुत अच्छा माइक संचालक है और आप भी एक कार्यक्रम में संचालन करते हैं, आपका भी हम सम्मान कर रहे हैं आज इस मंच से। आप आए, इसी तरह से प्रतिवर्ष हमारा सहयोग प्रदान करें। कमलेश यदु जी। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। हमर बीच में सेवक राम यादव जी हैं और तीरथ राम यादव जी। जे तीरथ राम यादव जी हर खुद मीठा मीठा शब्द से एक एक शब्द चुन के गाना बना के स्वयं गाथे। तो मैं पहली बुलाना चाहत हूँ, पहली हंसाने वाला ला, सेवक राम यादव जी के जोरदार ताली से स्वागत। आए और हम सब ला हंसाए के लिए भी काम करें सेवक राम यादव जी। हाँ, दीदी हो, आप मन हा लइका मन ला छोटे छोटे धर के जाथो कोनो दहा, है ना भाई? अउ धर के जाथो त छोटे गाड़ी है, जैसे बाइक है, ओमे मान लो जा चार झन लइका है ना, त चारों झन ला एकदम बैठारे रही, किचकिच ले बैठारे रही पाछू दहन, अउ ओकर माँ नी पाए। काबर नी पाओ तुमन, काबर पा के नी बैठो? अउ एक तो चार झन ला पाछू दहा बैठारे हो, अउ ओकर उपरांत में एक झन ला पा के बैठ जाते त का होतिस? त ओकर माँ नी बैठ पाए। काबर नी पाए जानथो? आजकल वो लेडीज पर्स निकले हे, लइका मन एती पिचका जाए, ओकर वो पर्स ह झन पिचकाए, हैं? अउ वो पर्स में कुछु नी रहय, वो पर्स में वो लइका मन के चिरहा चड्डी ह रथे। तेकर बर अतका रिस्क लेथो आप मन ह, मैं बता नी सकों, है नी? हो सकथे हमर भैया अच्छा चलात हे, त सामने वाला दरवा हो गे, आए बाएं वही चलात हे, हैं? त अतका बड़ रिस्क मत डाले करो। तुही मन तो हमर मुख्यमंत्री हो, हमर घर के मुख्यमंत्री, हमर राज्य के मुख्यमंत्री, अउ हमर घर द्वार सब ला चलाने वाला तुमन हरो। त इसने मत करहू दाई हो, तुहर मन के हाथ जोड़ के प्रार्थना है, है ना भाई? तुमन ह जैसे जैसे कहो तैसे तैसे, भैया हो, चाहे भांटो हो, चाहे मामा हो, चाहे काका हो, वो मन करही। त उसने प्लीज मत करहू,